संगवारी मन ला जय श्री कृष्णा। आज हमन अपन लड्डू गोपाल के संग बैठे हन। आज एकर जन्मदिन हे। तुहरोच घर तो एकर जन्म होए होहै, है ना? सब उपवास उपास होहै। मैं बड़ खब्बड़ गा, उपास नहीं रह सकूँ, है ना? एक दिन मोला कहिस, उपास उपास मत रहे कर, तहूँ मक्खन खाए कर, महूँ मक्खन खाहूँ कहिके। तो मैं एक पूछ पारेंव कि तैं हर, मैं कतका बलाथंव, तभो तैं नहीं आ रहे, अउ लइकन बलाइस त तैं खट ले आके जन्म ले ले, तो अइसना का बात हे? तो मोला कहत हे, जब जीवन म पूरा अंधियार हो जाए, कष्ट अतका मिलही कि तैं अपन ईगो ला खतम कर देबे। अब तैं अपने सहारा नहीं बच जाबे, तैं अपन हाथ पैर सब मार ले थक जाबे। अउ ओतका टाइम जब तैं मोला बलाबे, त मैं खट ले आ जात हूँ। अउ अरे, माँ देवकी ह कतका दुख पाइस, त तो ओकर कोख म आए, अउ जसोदा मैया ह कतका साल ले, कतका जीवन ले मोला बलाइस, त तो आएंव गा। त अब तुमन तो भाई दुखी नहीं पावा, त तुम्हार जीवन में कैसे आवंव? अउ सुख में तुमन मोर सुरता नहीं करा, तभो ले आथंव, हर साल आथंव, तुम्हार दुआरी ले खट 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 खटवाथंव। अब तुमन तो डीजे वीजे मंगन रथा, नाचत कूदत रथा। अरे बस सुरते नहीं करा, मैं दे आ हूँ, त दरवाजा खोलंव, बैठंव कहिके। तो जिंदगी म जब करम ला मक्खन सही बनाहा, बिल्कुल नेवना खाए बर मैं आथंव, त तुहार जब करम ह जब नेवना सही बन जाए, एकदम पवित्र शुद्ध भाव, त मैं खट ले वो नेवना खाए ला आ जाहूँ। त अगले जन्माष्टमी बर तुम तैयारी करा कि जतका टाइम तैं हर अपन करम ला नेवना बनाए, शुद्ध रूप से नेवना होइच, जैसे अब, अरे, दूध ला जमा देहे त दही बन गे, अउ दही ला मथे, है ना, जसोमती मैया अइसे मथत रथे। अब मथत मथत जीवन के मथानी ला मथत रथे, अउ मथत रथे त ऊपर म नेवना नेवना आ जाथे, कतका खुशबू मारथे वो करम के नेवना ह, त ओला खा बर मैं आथंव। अउ अइसे कही है ना कि अब सुख हे गा, त मैं आहा त तुम डेराथा भाई, काहे ये आहा त सत असत ल गोठियाहा, एला अइसे मत कर, वइसे मत कर कही। देख न अर्जुन कतका भागे लागथे, कतका प्रश्न पूछिस, कतका प्रश्न, सत सामने में रहिसे, तभो ले तर्क, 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 तर्क पूछत पूछत पूरा गीता सुन डारिस, फेर आखिरी में ओकर बात समझ में आइस। त मैं तुहरोच घर आहूँ संगवारी, संगी बन के आहूँ, तुहर सखा बन के आहूँ, तुहर संगी साथी बन के आहूँ, पर अपन जीवन के करम ला थोड़क नेवना से सुग्घर बना लेहा। वही दिन मैं तुहरो घर में अवतार ले लेहूँ। अइसे कहिके ना, मोला हे गोठियाइस गा बाल गोपाल हा। त मैं कहेंव, हाँ, हाँ, का हे, लइका मन के भाव शुद्ध होथे बचपना म गा। अउ जतके जतके उमर हमर बाढ़थे, ओतके ओतके भई गे हमर दही ह जमे नहीं, ठीक से फटे लागथे। अब महीच नहीं बने, जीवन के मथत रहो, मथत रहो, नेवने नहीं बने करम से, त कहाँ वो गोपाल जी आवय? त महूँ सोचे, देखा भाई, अब अपन हाथ ला जब उठा देबो, अब मोर बस के बात नहीं हे कहिके, त वो खुद आए गा हाथ ला संभाले बर। हमन त अपन अक्कल लगात रथन, अपन बुध ला लगात रथन, अपन जोर मारत रथन, अपन पावर का देखात रथन, अपन अक्कल का घमंड करत रथन, अपन जइसे करब तइसे हो जाए, जइसे करब तइसे हो जाए। तब तब भगवान मुस्कुरात रथे बांसुरी ल बजात बजात। ले भाई, जब तैं थक जाबे जीवन म, जब तैं पूरा सरेंडर हो जाबे एकदम, अब बस ओतके टाइम फिर मैं आहूँ। अब देखा, मैं अंधेरी रात में जन्म लेत हूँ, भारी घनघोर अंधेरा रात, भारी गरजत लउकत, मतलब जीवन म ए प्रतीक समझा कि जब जीवन म कुछ भी नहीं दिखय, अपन हाथ नहीं दिखय, अतका अंधियार, अतका लउके गरजे, अतका तूफान, अतका बारिश कि अब लगथे कि जीवन अब समाप्त हो गे। अउ ओ क्षण अंतरात्मा से कहूँ ते मोला सुरता कर लेहे, त मैं दौड़ के आहूँ अउ तोका मैं बचाइच लहूँ, ये वचन ल देत हूँ। अइसे कहिके ना गोठियाइस। अउ अब तहाँ, अब मैं तो भाई खा पी डारे, तभो दोनों मिलके फरहार करेन, जेन भी हे शाकाहारी तेला खाएन पिएन। अउ ओकर बाद तहाँ अब सुते के बेरा होइस, त मैं कहें, अब मोर ते नींद म मैं जात हूँ, त ते अपन बांसुरी ल बजाते कहिके, त ओकर बांसुरी के धुन सुनत सुनत मोर आँखी लग गे संगवारी। अउ सुबह उठें त अपन चल दरिस हे गा। फेर त मैं अपन दुनियादारी करम म लग गें। त संगी संगवारी हो, तुमन ला ढेर सारा हमार बाल गोपाल के जन्मदिन के शुभकामना। अउ उम्मीद करत हूँ कि तुहूँ अपन जीवन ला नेवना बनाहा अउ कृष्ण के ला पुकारिहा, वो जरूर दौड़ के आ जाथे, पर ओकर आए के पहिली भाई अपन का सरेंडर करे ल पड़थे, पूरा सरेंडर। ओमा राई रत्ती अपन कुछु मत बाँच जाए, त वो दौड़ के आ जाथे। त राम राम।